त मैं ह आज आप मन ला एक शायरी सुनावत हव, कइसे लगही कमेंट करके जरूर बताहव। बारिश के मौसम म फूल खिले हैं, मौसम बड़ा सुहाना। बारिश के मौसम में फूल खिले हैं, मौसम बड़ा सुहाना। लाइफ के पहेली कोई समझे ना भैया, जितना सुलझाए उतना ही उलझ जाना। लाइफ के पहेली कोई समझे ना भैया, जितना सुलझाए उतना ही उलझ जाना। बारिश के मजा तभे आथे, जब गरम भजिया चटनी सब मिल जाथे। बारिश के मजा तभे आथे, जब गरम भजिया चटनी के साथ मिल जाथे। फेर सबसे बड़े दुख के बात का होथे? का होथे? फेर सबसे बड़े दुख के बात तभे होथे, जब घर में भी किचिर किचिर और गली में भी किचिर किचिर। लाल गुलाब की फूल कांटों में होती है, खुशी कभी गम, यही जिंदगी की पहेली होती है। लाल गुलाब के फूल कांटों में ही होती है, खुशी कभी गम, यही जिंदगी की पहेली होती है। तो कइसे लगिस मोर शायरी हा, जरूर बताना हे, और ऐसे ही हमन ला सब्सक्राइब जरूर से कर लेना हे, ताकि मैं हा छत्तीसगढ़ी मा अच्छा अच्छा गुत्तुर बोली मैं सुना सकंव। त मोला जरूर से फॉलो करना हे और इसी तरह से लगे रहना हे और मजे करते रहना हे, ठीक हे? तो धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।